तथागत प्रभुया मूल निर्वाण, तथागत प्रभुया मूल निर्वाण, तथागत प्रभुया मूल निर्वाण, तथागत प्रभुया। संगत न्ह्यःने झायाः, आनन्द भिक्षु नाप संगत न्ह्यःने झायाः, सकसिनं त्वःल त्वःल स्वयाच्वन छंत। सकसिनं त्वःल त्वःल स्वयाच्वन छंत। मूल निर्वाण तथागत प्रभुया। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। बुद्धं सरणं गच्छामि। बुद्धं सरणं गच्छामि। धम्मं सरणं गच्छामि। धम्मं सरणं गच्छामि। संघं सरणं गच्छामि। संघं सरणं गच्छामि। न्यान्सेल गुरुमांया शोक सभा, भाषा दान दलि सभा बिज्याःपिं भन्तेपिन्त यक्व कृतज्ञता देछानाच्वना, गुरुमांपिन्त कृतज्ञता देछानाच्वना। सकलें झाःपिं बिज्याःपिन्त दक्वसित नं लसकुस स्वागत, स्वागत, स्वागत यानाच्वना। न्यानशीला गुरुमां धइम्ह नेपाःया बुद्ध शासनया इतिहासय् दुनेंनिसें श्रद्धा तयाः प्रवर्तित जुया बिज्याः। न्यानशीला गुरुमांया चाहिँ गुण न्ह्याक्व हे चाहिँ लुमंकूसां नं कम हे जक जुइ सिबें अप्वः जुइ मखु का। गुरुमांनं चाहिँ तःधंगु त्याग याना बिज्यात बुद्ध शासनय्। उकिं धात्थें चाहिँ न्यानशीला गुरुमांयात श्रद्धाञ्जलि बियु खः धइगु जूसा, झीसं चाहिँ गय् धाःसा श्रद्धाञ्जलि धकाः धाल। वया चाहिँ खाता छगू खल्तिं लिकयाः चाहिँ खाता छगू क्वकाय्कल, स्वां निप्वः छाल। श्रद्धाञ्जलि धकाः चाहिँ उलि जक यानाः चाहिँ क्वचाय्केगु जूसा धात्थें चाहिँ थ्व श्रद्धाञ्जलि जुइ मखु। धात्थें चाहिँ न्यानशीला गुरुमांयात श्रद्धाञ्जलि देछायेगु खः धइगु जूसा न्यानशीला गुरुमांयाके दुगुपति गुलि नं चाहिँ बांलाःगुपति, वसपोलके दुगुपति चाहिँ बानी दखः व गुरुमां जुयाच्वंपिन्सं, व थें झी उपासक उपासिकापिन्सं सकस्यां हे चाहिँ व गुण झीके नं चाहिँ दय्के फत धाःसा, बांबांलाःगु गुण झीसं नं चाहिँ गय् धाःसा थःगु जीवनय् छ्यले फत धाःसा, धात्थें न्यानशीला गुरुमांयात झीसं चाहिँ श्रद्धाञ्जलि याःगु जुइ। जे होस् चाहिँ न्यानशीला गुरुमां जक मखु चाहिँ झीपिं नं छन्हु वनेमानि। उकिं बुद्ध शासनय् यक्व यक्वं योगदान बिया मदयावंम्ह वसपोल न्यानशीला गुरुमां खःथाय् भिंथाय् जन्म लाभ जुइमा, सुगति लाभ जुइमा। गुम्ह झी सदां सदां नं लुमंकाच्वनाम्ह, लुमंके बहःम्ह अनन्त गुणयुक्त जुया बिज्याःम्ह गुम्ह ज्ञानशीला गुरुमांयागु गुणयात वसपोल दिवंगत जुया बिज्याःसां नं थौं तक नं झीसं लुमंका च्वना। भगवान बुद्धयागु बुद्ध वचन नं थ्व हे खः कि, रूपं जीरति मच्चाणं नामगोत्तं न जीरति। गुकि थ्व भौतिक शरीर धकाः धइगु आखिरय् छन्हु जमिनय् चाया रूपय् परिणत जुयाः विनाश जुया वनीगु सत्य धर्म खःसा, गुम्हेसिगु नां खः, थ्व नां चाहिँ गुबलें नं न्हना वनी मखु, मेटे जुइ मखु हं। आः थ्व म्वानाच्वनागु इलय् झीसं गय् नां तया वनीगु ले, दकलय् महत्त्वपूर्ण थ्व हे जुइ का। नां ला च्वनी, तर गय् नां च्वनी ले, बांलाःगु नां च्वनी ला कि बांमलाःगु नां च्वनी? फलानाम्ह छम्ह मत्यवं हे मदयावन, अझ म्वानाच्वंसा गुलि ज्यू। अय् किसिमयागु नां च्वनीगु बांलाः ला कि अथे मखुसा फलानाम्ह छम्ह मदयावं हे बांलाः का। आः थ्व निछि नां ला नां खः, तर झीगु थ्व भौतिक शरीर विनाश नाप नापं नां धइगु न्हना वनी मखु, च्वनी। तर थ्व नां चाहिँ गय् नां, बांलाःगु नां ला कि बांमलाःगु नां? दिवंगत जुया बिज्याःम्ह अनागारिका ज्ञानशीला गुरुमांयागु गुगु गुणयात झीसं थौं लुमंका च्वना, वसपोलयागु बांलाःगु नांयात हे झीसं थौं लुमंका च्वना। बांलाःगु किसिमं हे वसपोलयात झीसं लुमंका च्वना। थ्व धइगु अर्थ छु ले? झी अन ज्ञानशीला गुरुमां जीवित जुयाच्वंगु अवस्थानिसें, जीवित जुयाच्वंगु अवस्थाय् वसपोलं चाहिँ शाक्यसिंह विहारया लागि जक मखु, झी यलया लागि जक मखु, सारा नेपाःया बुद्ध शासन उन्नति व वृद्धि यायेत चाहिँ अन छम्ह नारी जुयाः नं, छम्ह गुरुमां जुयाः नं छगू तःधंगु हे योगदान गुरुमांनं बिया बिज्यात। थ्व हे कारणं चाहिँ झीसं अन गुरुमांयात थौं तक नं लुमंका च्वना। आः गुकि झी अन ज्ञानशीला गुरुमां दिवंगत जुया वने धुंकाः वसपोलयागु नां न्ह्यः छगू सम्मानया रूपय्, छगू उपाधि नामया रूपय् जोडे जूगु झीसं खना, झीसं न्यना। गुकि चिर सम्मानित कुशल धर्म प्रेरिका मितभाषी ज्ञानशीला गुरुमां। आः थ्व झीसं चाहिँ उपाधि नांया रूपय् अन गुरुमांयागु नां नाप चाहिँ जोडे यानाः धयाच्वना। वास्तवय् थ्व उपाधि नां अन गुरुमां ला दिवंगत जुया बिज्याये धुंकल। तर थ्व नांयात जक झीसं अझ बांलाक व्याख्या यानाः स्वयावन धकाः धाःसा धात्थें अन गुरुमांयात ल्वःगु हे अर्थपूर्णगु छगू उपाधि नां थें च्वं का। कुशल धर्म प्रेरिका महासद्धम्म ज्योतिध्वज अनागारिका ज्ञानशीला गुरुमांया श्रद्धाञ्जलि ज्याझ्वलय् जितः नं छकू न्हू जीवनी प्रस्तुति यायेत मौका बियाबिज्याःगुलिं धर्माचार्य गुरुमांयात यक्व यक्व साधुवाद बियाच्वना। वसपोलया जन्म विक्रम सम्वत् 1983 आषाढ पुन्हि खुन्हु रुद्रवर्ण महाविहार मकुबारी यलय् जूगु खः। वसपोलया मांया नां इन्द्रकुमारी शाक्य खःसा बाः चाहिँ गणेशराज शाक्य। वसपोलया जन्म, वसपोलया ख्रीष्टीय नां खः कुल शोभा शाक्य खः। वसपोल 16 दँ दुबलय्‌निसें सुमंगल विहारय् संघ महानायक प्रज्ञानन्द महास्थविरया उपासिका जुयाः बिज्याःम्ह खः। उपासक उपासिकापिन्त नं थः बिरामी मधाय्‌क, थःसं मफु मधाय्‌क, न्ह्याम्हसित नं न्ह्यागु छगू जक परे जूसां तबि नं चान्हय् मधासें, न्हिनय् मधासें चाहिँ गुरुमां वनाः पाठ यानाः गुरुमांनं याःफुगु सहयोग यानाः बिज्याइ। गुरुमांया बारे भन्तेपिन्सं, गुरुमांपिन्सं यक्व हे बयान यानाः बिज्याये धुंकल। अन्तिम अवस्थाय् तक नं गुरुमांनं मदयावनेगु 15 मिनेट न्ह्यः तक नं जिमित वयाः नापं च्वनाः मस्त छिमित गथे च्वं ले? छिमित ठीक जुल ला? छिमित चाहिँ नि याउँसे च्वं ला धयाः चाहिँ नि धयाः बिज्यानाच्वंच्वं हे पलख लंकाः, पलख लंकाः गुरुमांयात भतिचा थाकुयाः, यक्व नं थाकु मजू, 5-10 मिनेट जक थाकुयाः गुरुमांया प्राण त्याग यानाः बिज्यात। विशेष मातापितृ गुण स्मृति ज्ञानमाला भजन क्लबपाखें थुगु श्रद्धेय न्यान्सी गुरुमांया श्रद्धाञ्जली आयोजना याना बिज्याःगुलिं जयमंगल विहार नं संयुक्त जुयाः याये तयाः तसकं लय्ताः। उकिं वय्कःपिन्त यक्व यक्व धन्यवाद बियाच्वना। यदि झी ज्ञानशील गुरुमांया धात्थें झीसं व गुणयात अनुस्मरण यायेगु खःसा, झीसं छन्हु दिं विशेष यानाः व दिनय् कार्यक्रम यानाः खाना क्वखाय्केगु जक मखु, व थें तुं स्वां छायेगु वा दीप प्रज्वलन यायेगु जक मखु कि, वसपोल गुरुमांयाके गुगु प्रायोगिक कथं, व्यावहारिक कथं थःम्हं गुगु उन्नत वृद्धि यानातःगु गुणधर्म दु खः, व गुणधर्म थःथःगु जीवनय् नं छ्यलावने फत धाःसा झी दिवंगत जुयाः बिज्याःम्ह झी ज्ञानशील गुरुमां सदां सदां हे झीगु न्ह्यःने वसपोल विराजमान जुयाच्वंगु समान जुयाच्वनी धइगु छगू जिं लुमंका। वसपोल गुरुमांयाके विशेषता छगू दु, छु ले धायेबलय् झी धर्मप्रति उतिकं आस्था दु, श्रद्धा दु ला, व थें तुं नेपालय् थ्व बुद्ध धर्म उत्थान यायेगु लागि वसपोलया यक्व यक्व योगदान दु खः। तर वसपोलया छगू व्यक्तिगत तःधंगु श्रद्धा छगू छु दु ले धायेबलय् थ्व परित्राण, महापरित्राण यायेगुलिइ तसकं हे श्रद्धा दु का। न्ह्याक्व हे बिरामी जुयाच्वंसां नं, म्हमफुसां नं, यदि चान्हय् चछ्यंकं महापरित्राण यात धाःसा वसपोल गुरुमांया चछ्यंकं हे न्ह्यःपाः यानासां हे व परित्राण पाठ न्यनेगु उतिकं हे श्रद्धा दु का। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया।